तालू कौना जिला के बॉबी तू बालू कौना जिला के बॉबी ए हो गुलाब के फूलवा नियन महकतालू कौना जिला के बॉबी तू बालू लइका भइले से दीवाना बिहार के घुमत बालू देवरिया में बॉबी घुमत बालू देवरिया में बॉबी कौन सेंट मार के घुमत बालू रील पे तू वीडियो बनावेलू हवा के लाली पे मुआवेलू हम जब मांगिले चुमा गोरी काहे तू ठेंगा देखावेलू रील पे तू वीडियो बनावेलू हवा के लाली पे मुआवेलू हम जब मांगिले चुमा गोरी काहे तू ठेंगा देखावेलू कैसे जाता बोलू मिले सवार घुमत बालू सलेमपुर में बॉबी घुमत बालू सलेमपुर में बॉबी कौन सेंट मारी के घुमत बालू देवरिया में बॉबी ई कौन सेंट मारी के ई कौन सेंट मारी के राज के फैन वाली यही से तना बनतानी रेंटा होटलवा में जाके रोजे चाटो चमीन बॉबी खाते बानी इतया दो राज के फैन वाली यही से तना बनतानी रेंटा होटलवा में जाके बॉबी चाटो चमीन रोजे खाते बानी रेटा सर्विस के देखे ले घुमत बालू देवरिया में बॉबी घुमत बालू देवरिया में बॉबी ई कहबन से